नवाज शरीफ की घर वापसी रैली जारी। मियां साहब रावलपिंडी में अवाम की कचहरी से नया पाकिस्तान बनाने निकल पड़े। नए पाकिस्तान की जल्दी जीटी रोड ते ब्रेका ना लगियां। पाकिस्तान में जजाम के मर्ज के खिलाफ अपनी जिंदगी वक्फ कर देने वाली पाकिस्तानी मदर टेरेसा डॉक्टर रूथ फाउ इंतकाल कर गईं। मुल्क ने एक और कीमती असासा खो दिया। Gora, right? Gora, that means horse. और अमरीकी कमेडियन जेरेमी मैकलेलन भी लाहौरी निकले। बिरयानी में आलू नहीं पसंद। अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू न्यूज़ वाइज। मैं हूं अंबर शमसी। मियां नवाज शरीफ ने आज फिर कहा है कि 5 जजों ने 1 मिनट में फारिग किया। क्या ये करोड़ों अवाम के वोटों की तौहीन नहीं? जेरम में साबिक वज़ीर आज़म की जज्बाती तकरीर और जारहाना अंदाज अपने हरीफों पर तानों के तीर चलाए। धरने वालों पर, कैनेडियन मौलवी पर और कमर में दर्द का बहाना करने वाले साबिक फौजी आमिर को भी तनकीद का निशाना बनाया। दूसरी जानब अपोजिशन 2 रोज़ से कह रही है कि ये आज़ाद अदलिया की तौहीन और हमला है। साबिक वज़ीर आज़म नवाज शरीफ नाअहल हुए और अपने कुछ मुशीरों के मशवरे पर अवामी राब्ता मुहिम बरास्ता जीटी रोड पर निकले। हालांकि आज की तकरीर में बात की उन्होंने मोटरवे की। मियां नवाज शरीफ ने दावा किया है कि इक़्तिदार का शौक़ नहीं तो फिर पाकिस्तान मुस्लिम लीग नून में मुस्तक़बिल उनका क्या हो सकता है, क्या किरदार हो सकता है। और फिर अभी तक जो नशिस्त खाली हुई है, अभी तक उम्मीदवार सामने नहीं आया। कागजात नामजदगी जमा करवाने के लिए 2 रोज़ बाकी हैं। और आज प्रोग्राम में हम बात करेंगे ऐसी खातून के बारे में जो थी जर्मन लेकिन दिल पाकिस्तानी था। डॉक्टर रूथ फाउ ने कहा था कि वो पाकिस्तान बहुत पहले छोड़कर वापस जर्मनी जा सकती थी, लेकिन घर यही बनाया और उन लोगों के लिए काम किया जिनसे मुआशरा मुंह मोड़ चुका था। आखिर में अमरीकी स्टैंड अप कमेडियन जेरेमी मैकलेलन, उनका दिल भी कुछ पाकी ही लगता है। 2 साल से पाकिस्तान आने की कोशिश कर रहे थे और गर्मी और सियासी हलचल के बावजूद आजकल यहाँ के दौरे पर हैं। हमारी टॉप स्टोरी तो यही है, मियां नवाज शरीफ और जीटी रोड घर वापसी रैली। इस पर बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं इफ्तिखार शिराजी साहब, डॉन न्यूज़ के इस्लामाबाद के ब्यूरो चीफ और करंट अफेयर्स के हेड। बहुत बहुत शुक्रिया शिराजी साहब हमें वक्त देने का। शिराजी साहब, मियां नवाज शरीफ ने आज की तकरीर में भी कहा कि एजेंडा जो है वो बताएंगे। कल सुस्त रवि, आज तेज़ी, कुछ मनसूबा बंदी की कमी लग रही है और मैसेजिंग की भी कोई लैक ऑफ क्लैरिटी भी नज़र आ रही है। नहीं अंबर, मेरे ख्याल में मैसेज के हवाले से तो कोई लैक ऑफ क्लैरिटी का इशू नहीं है। मेरे ख्याल में जिन इदारों को वो मैसेज देना चाह रहे हैं बड़े भरपूर अंदाज में दे रहे हैं। जो जजमेंट उनके खिलाफ आई है वो पब्लिक प्रॉपर्टी बन चुकी है, उसको उस पर डिबेट करना, डिस्कस करना, कमेंट करना उनका हक है। मेरे ख्याल में एक तो अपने उस हक का बड़ा भरपूर तरीके से इस्तेमाल कर रहे हैं और साथ में जजमेंट आने से पहले जो नून लीग की क़यादत ये बार बार कह रही थी कि शायद उनके खिलाफ कॉन्स्पिरेसी हो रही है। मेरे ख्याल में ये जो उनकी स्टेटमेंट से अब उसकी कंटिन्यूएशन है। वो बार बार ये कह रहे हैं कि फैसला पहले कहीं हो चुका था, सिर्फ एक जवाब ढूंढा गया है और वो जवाब भी उनके हिसाब से इतना कमज़ोर है कि जिसकी बुनियाद पे मुल्क के एक मुंतखब प्राइम मिनिस्टर को घर नहीं भेजा जाना चाहिए था और उनको लगता है कि उनको घर भेजा जा रहा है। गोया कि एक फेयर ट्रायल के जरिए ऐसा नहीं किया गया बल्कि पहले से एक सोची समझी मनसूबाबंदी के तहत ऐसा किया गया है। तो मेरे ख्याल में जो उनका मैसेज है वो तो बड़ा क्लियर है। अब देखना ये है कि जो एजेंडा जो है, जो एजेंडा वो कह रहे हैं कि हम बताएंगे क्या क्या एजेंडा है। कल तो उन्होंने डायलॉग की भी बात की थी। जी, मेरे ख्याल में अंबर यही बड़ा एक अहम नुक्ता है कि क्या ये जो उनकी मुहिम है वो इस्लामाबाद भी कह रहे हैं। जी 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 बिल्कुल, मेरे ख्याल में अब देखना यही है, सबसे बड़ा अहम नुक्ता यही है कि क्या उनकी मुहिम इस्लामाबाद से शुरू हो के रावलपिंडी पे ख़त्म हो जाएगी या उसके बाद एक तवील जद्दोजहद के लिए मियां नवाज शरीफ साहब तैयार हो चुके हैं। मेरे ख्याल में सब लोगों को इंतज़ार है कि लाहौर में जाके वो ऐसा कौन सा बड़ा ऐलान करने जा रहे हैं। और पाकिस्तान में अंबर ये पहली बार होगा कि कोई ऐसी हुक्मरान जमात जो अगरचे हुकूमत में भी है लेकिन वो अवाम के राइट्स के नाम पे एक तहरीक भी शुरू करने जा रही है। तो पाकिस्तान में एक तरह से एक नई पॉलिटिकल हिस्ट्री बनने जा रही है कि एक जमात जो बड़े सूबे में हुकूमत कर रही है पिछले 9 सालों से, जिसकी पिछले 5 साल से 4 साल से मरकज में हुकूमत है और वो अवामी हकूक के नाम पे सिविलियन सुप्रीमेसी के नाम से एक तहरीक शुरू करने जा रही है। शिराजी साहब, बहुत सारे जो तज्ज़ियाकार हैं या अपोजिशन है सवाल ये उठा रहे हैं कि
आपकी ही हुकूमत है तो आप किसके खिलाफ ये रैली निकाल रहे हैं, ये काम कर रहे हैं? देखने जैसे आज की तकरीर में भी उन्होंने बात की कि मेरा एजेंडा था, CPEC के बारे में बात की, तरक्याती कामों के बारे में बात की। हुकूमत तो अभी भी उनकी है, मशवरा तो उनका अभी भी जाहिर है उनसे किया जा रहा है। नहीं, मेरे ख्याल में एक चीज और भी है अंबर के, अभी तक वो ये नहीं कह रहे कि वो एहतजाज कर रहे हैं। उन्होंने बार बार ये बात की है कि वो अपने घर वापस जा रहे हैं और घर जाने के लिए रास्ता मोटरवे का अपनाया जाए या GT रोड का, ये उनका अपना फैसला है। और रास्ते में जो लोग अगर जमा हो रहे हैं तो उनका ख्याल ये है कि वो इस्तकबाली कैंप्स हैं और उनके साथ, अपने लोगों के साथ उनका मिलना तो बड़ी अजीब बात नहीं है। तो वो कह रहे हैं बार बार कि कोई तहरीक नहीं है, कोई एहतजाज नहीं है, लेकिन उनकी जो तकरीरें हैं वो बुनियादी तौर पर ये बता रही हैं कि जो कुछ हुआ है इसके ऊपर मियां नवाज शरीफ साहब सरापा एहतजाज हैं और वो लोगों को ये मैसेज दे रहे हैं कि आने वाले दिनों में शायद वो एक बड़ी मैसिव कैंपेन चलाने जा रहे हैं। और वो कैंपेन हरगिज़ हुकूमत के खिलाफ तो बिल्कुल भी नहीं है, हुकूमत नून लीग की है, शायद खाका नबासी के खिलाफ नहीं है, वो शहबाज शरीफ साहब के खिलाफ नहीं है, लेकिन वो जो अनकहे लफ्जों में कुछ इदारों का या ताकतों का जिक्र कर रहे हैं, शायद वो उनके खिलाफ एक मुहिम शुरू करने जा रहे हैं। अब देखना ये है कि इस मुहिम के अंदर क्या वो नून लीग की हुकूमत उनके साथ खड़ी होगी और फिर क्या ये नून लीग की हुकूमत जो है या जमात अकेले में इस कैंपेन को लेके चलेगी, या पाकिस्तान के दीगर जो पॉलिटिकल स्टेक होल्डर्स हैं जिसमें पीपल्स पार्टी भी है, जिसमें ANP भी है, जिसमें MQM भी है, जिसमें बलूचिस्तान और सिंध की और दीगर जमातें भी हैं, तो अब वो स्ट्रेटजी क्या है? स्ट्रैटेजी ये बहुत जी आपने बहुत एक वैलिड पॉइंट रेज किया है शिराजी साहब, क्योंकि पाकिस्तान तहरीक इंसाफ तो बात नहीं करेगी, साथ शामिल होना मुश्किल ही लग रहा है। जी बिल्कुल, इसमें तो कोई शक नहीं। मेरे ख्याल में PTI तो लाइन के उस पार खड़ी है और किसी सूरत भी वो इस मामले पे, अगरचे ये नेशनल कॉज है जिसका बार बार जिक्र कर रहे हैं मियां नवाज शरीफ साहब के, पाकिस्तान के अंदर सिविलियन सुप्रीमेसी के लिए कोशिशें होनी चाहिए, एक नया बयानिया बनाना चाहिए, एक नया मिसाक एक होना चाहिए, लेकिन मेरा नहीं ख्याल कि इस मौके पे कि जब वो PTI उनको घर दे चुकी है वो किसी एक लार्जर पिक्चर में एक बड़े कॉज के लिए नवाज शरीफ साहब की तरफ दोस्ती का हाथ बढ़ाएंगे। जी शिराजी साहब, जी शिराजी साहब हमारे साथ मुबशर जैदी भी मौजूद हैं, से काफिले के साथ रहे हैं। मुबशर बहुत बहुत शुक्रिया वक्त देने का, आपसे रब्ता बिलाखिर हो गया। मुबशर, जो अदलिया और जिस तरह की बातें आज मियां नवाज शरीफ 2 रोज़ से कर रहे हैं, आपको लगता है जो पब्लिक है, जो लोग रैलीज ये जलसों में शामिल हो रहे हैं, शरीक हो रहे हैं, आर दे बाइंग इट? जी मेरे तो ख्याल है अंबर दे आर, और मुझे कल पिंडी के बाद तो ये लगा कि रास्ते में जो है इतना ज्यादा कोई उनको मजीद रिसेप्शन शायद किसी बड़े शहर ही जाकर के मिलेगा, लेकिन स्टार्टिंग फ्रॉम सोहावा एक बिल्डअप शुरू हुआ। सोहावा एक छोटा सा शहर है, वहां पर काफी लोग आए। उसके बाद दीना में अनप्रेसिडेंटेड, मैंने इतना बड़ा क्राउड इस लेवल पे नहीं देखा। तो वो और उसके बाद से जेलों में आकर के खासा जो है बिल्डअप है और लोग शायद उनकी इस चीज को बाय जरूर कर रहे हैं। मेरा ये ख्याल है कि मियां साहब का बयानिया अभी तक कोई क्लैरिटी नहीं दे पा रहा। वो ये कह रहे हैं कि मैं एक ऐसा रोड मैप दूंगा जिसके बाद जो है मुल्क में ऐसा इंकलाब आएगा कि वोटर्स की पावर जो है वो रिस्टोर होगी और कोई वजीर आजम को 5 साल से पहले जो है घर नहीं भेज सकेगा। तो अभी तक उन्होंने ये नहीं बताया कि उनके जहन में वो रोड मैप के ब्रॉड कॉन्टोर्स हैं क्या। मुबशर, यहाँ मैं सवाल करना चाहूंगी, क्योंकि जो मुझे एक सेंस मिल रहा है यहाँ बैठे हुए, आप तो ज़ाहिर बेहतर जानते हैं कि जो मंसूबा है दे मेकिंग इट अप एज ए गो। कल कुछ और था, कुछ और है, फिर आगे लाहौर पहुंचेंगे कुछ और होगा, चाहे वो कहाँ का रुकने की बात हो और क्या एजेंडा होगा। जी बिल्कुल, देखें 2 चीजें जरूर हैं इसमें। एक तो ये है कि उनका आने का बड़ा मकसद तो ये है कि एक पार्टी में वही सपोर्ट अपने लिए बरकरार रखी जाए और लोगों को यकीन दिलाया जाए कि वो कहीं नहीं जा रहे, डिस्पाइट द फैक्ट कि उन्हें नाअहल करार दे दिया गया है। लिहाजा एक तो ये बात है। दूसरा, जहां तक मेरे ख्याल में वो अपना रोड मैप है वो तो लाहौर जाकर के ही उसको वो उसके खदोखाल वो बयान करेंगे।
اور اس کے علاوہ جو سارا کچھ راستے میں ہے، میرے خیال میں ان کو ڈھارس بندی ہوگی جو آج بینا آنورڈز ان کو ریسپشن ملا ہے، اور ہیل بی ہوپنگ کہ گجرات، گجرانوالا اور ایونچولی لاہور میں ان کو ایسی ہی سپورٹ ملے، ایسی ہی سپورٹ ملے۔ لیکن ایک اور سوال جی مبشر یہاں پیدا ہوتا ہے کہ چودھری نثار بھی نہیں ہے، خواجہ آصف بھی نہیں ہے، اس طرح کے جو ٹاپ ٹیئر لیڈرز ہیں ان کی جو غیر موجودگی ہے کچھ اشارہ دیتی ہے کہ they don't approve of this۔ جی دیکھیں، خواجہ آصف تو کیونکہ منسٹر ہیں تو کوئی بھی منسٹر ان کے ساتھ سوائے لال چودھری کے اور خواجہ سعد رفیق کے سفر نہیں کر رہا ہے، اور سعد رفیق ان کے لیے بیسیکلی جو ہے وہ ان کے خطاب سے پہلے ایک ایسا زوردار خطاب کرتے ہیں جسے کہتے ہیں کہ ماحول کو گرماتے ہیں۔ تو چودھری نثار کا تو بڑا کلیئر ہے، میرے خیال میں انہوں نے اپروو آف نہیں کیا تھا میاں صاحب کا پلان کہ وہ جو ہے جی ٹی روڈ سے جائیں، ان کا یہ خیال تھا کہ ان کو موٹر وے سے جانا چاہیے، جو بھی ان کی ریزنز ہیں مجھے نہیں پتا، لیکن آج جب روات سے اور ادھر ادھر سے گزرے تو لوگوں کا خیال تھا کہ کم از کم وہ اپنے سپورٹرز کو ضرور کہیں گے کہ وہ میاں صاحب کو خدا حافظ کرے راول پنڈی سے لے کر کے اور مندرا کے درمیان، اور لیکن ایسا نہیں ہوا، وہ ایسا نہیں ہوا۔ جی مبشر میں آپ کو یہاں رکھوں گی، ایک آخری سوال شہزادی صاحب، تو ایسا لگتا ہے کہ کوئی چکری شہزادے جو ہیں چکر دے گئے ہیں؟ انہوں نے کیا چکر دینا تھا، یقینی طور پہ میرے خیال میں انہوں نے جس انداز میں سپورٹ کرنی چاہیے تھی انہیں وہ تو انہوں نے پرووائڈ نہیں کی۔ لیکن امبر میں تھوڑی سی ایک بات اور کرنا چاہوں گا، 30 سیکنڈ ہمارے پاس، اگر وہ چاہتے ہیں کہ سویلین سپریمیسی قائم ہو تو میرے خیال میں ابھی بھی ان کے پاس موقع موجود ہے، مرکز میں ان کے پاس حکومت ہے، قومی اسمبلی میں ان کی اکثریت ہے، قانون سازی وہ راستہ ہے۔ ابھی وہ کرٹیسائز کر رہے ہیں شاید عدالتوں کو کہ انہوں نے بیونڈ لمٹس جا کے کچھ کیا، یا کچھ ایسے شکوں کو وہ کنٹروورشل کہہ رہے ہیں، 62-63 ہو یا 184(3) کی بات وہ کر رہے ہوں۔ میرے خیال میں ان کے پاس بہترین موقع ہے کہ وہ اپنی پارٹی سے کہیں کہ ایک ایسی قانون سازی کی جائے کہ جس کے نتیجے میں وہ ایریاز جن کے ذریعے سے منتخب پرائم منسٹر پہ وار کیا جا سکتا ہے تاکہ دوبارہ ایسے نہ ہو۔ راستوں کو بند کیا جائے۔ بہت بہت شکریہ افتخار شہزادی صاحب۔ زیدی بریک پہ جا رہے ہیں، بریک کے بعد ہم بات کریں گے ڈاکٹر روتھ فاؤ کے بارے میں۔ نیوز وائز میں ایک بار پھر خوش آمدید۔ جزام کے مریضوں کا علاج کرنے والی پاکستان کی مدر ٹریسا ڈاکٹر روتھ فاؤ کراچی میں انتقال کر گئی ہیں۔ ڈاکٹر روتھ فاؤ کی کوششوں کی بدولت پاکستان کو 1996 میں جزام فری ملک قرار دیا گیا تھا۔ دیکھیے یہ رپورٹ۔ پاکستان کی مدر ٹریسا کہلانے والی 88 سالہ ڈاکٹر روتھ فاؤ 2 ہفتوں سے نجی اسپتال میں زیر علاج تھیں۔ کراچی کے علاقے صدر میں جزام کے مریضوں کے علاج کے لیے قائم میری ایڈلیڈ سینٹر کے ترجمان کے مطابق گزشتہ رات 12:30 بجے ان کا انتقال ہوا۔ ڈاکٹر روتھ 1960 میں جرمنی سے اپنا سب کچھ چھوڑ کر جزام کے مریضوں کے علاج کے لیے پاکستان آئی تھیں۔ انہیں انسانیت کی بے لوث خدمت کے اعتراف میں 1979 میں ہلال امتیاز اور 1989 میں ہلال پاکستان کے اعزازات کے ساتھ ساتھ لائف ٹائم اچیومنٹ ایوارڈ سے بھی نوازا گیا۔ انہی کی کوششوں کی بدولت پاکستان کو 1996 میں جزام فری ملک قرار دیا گیا۔ ڈاکٹر روتھ کی میری ایڈلیڈ لیپروسی سینٹر نامی غیر سرکاری تنظیم کراچی سمیت ملک بھر میں جلد کی خطرناک بیماری جزام کے خلاف مفت علاج اور معالجے کی سہولیات فراہم کر رہی ہے۔ ڈاکٹر روتھ کو 1988 میں پاکستانی شہریت دی گئی۔ ڈاکٹر روتھ فاؤ کی آخری رسومات 19 اگست کو صدر میں واقع سینٹ پیٹرکس چرچ میں ادا کی جائیں گی۔ ڈاکٹر روتھ کی زندگی کے بارے میں بات کرنے کے لیے ہمارے ساتھ موجود ہیں مرون لوبو، جو سی ای او ہے میری ایڈلیڈ لیپرسی سینٹر کے۔ مرون، بہت بہت شکریہ ہمیں وقت دینے کا۔ پہلے تو بتائیے گا، ابھی جیسے وزیر اعظم شاہد خاقان عباسی نے اسٹیٹ فیونرل کا اعلان کیا ہے، تو آپ مطمئن ہیں، خوش ہیں اس اعلان سے؟ ویل آئی وڈ سے کہ دس از ویری اپروپریٹ، اس لیے کہ میں اس لیے خوش ہوں کہ کم از کم پاکستان جیسے ملک میں جہاں پر ڈاکٹر روتھ فاؤ جیسی شخصیت آ کے انہوں نے کام کیا، یہ ایک میسج جاتا ہے ورلڈ کو کہ پاکستانی بشور قوم اتنے مطلب رکھتے ہیں کہ جو ان کی خدمت کرتے ہیں تو ان کی وہ خدمات کو سراہتے ہیں۔ سو دس آئی ریئلی اپریشیٹ۔ ٹھیک ہے۔ اچھا، ڈاکٹر روتھ کو ویسے تو بہت سارے ایوارڈ بھی ان کو نوازا گیا زندگی میں،
تو وہ ایوارڈ کو سیریسلی لیتی تھی, وہ خوش تھی اس کے بارے میں, یا اٹ ڈڈنٹ میٹر ٹو ہر؟ ویل دی ایوارڈس نیور میٹر ٹو ہر, مگر میں آپ کو بتا دوں کہ شروع میں جب میں جوائن کیا ماری ایڈلر لیپریسی سینٹر, تو ان کو جو بھی گولڈ میڈل ملتے تھے تو وہ خوش اس لیے ہوتی تھی کہ وہ کہتے تھے کہ میرے پیشنٹس کے جو بچے ہیں ان کے جہیز کے لیے سونا آ گیا میرے پاس, اور وہ پیشنٹس کو دے دیتی وہ میڈل. اچھا, ان کی جو کنٹریبیوشن ہے جذام کے مرض کو کے خاتمے میں پاکستان کو, جو اس کے بارے میں بتا سکتے ہیں, کیونکہ ایسے وقت وہ آئی تھی 60 کی دہائی میں جب لیپرز جو ہیں ان سے لوگ تو منہ موڑتے تھے. دیکھیں ڈاکٹر فاؤ جو تھیں وہ بہت ہی دور اندیش شخصیت تھی. آپ اس کا اندازہ لگا دیں کہ لیپریسی میں جو کوئی کام کرنا نہیں چاہتا تھا, شروع میں جو انہوں نے کام شروع کیا وہ لیپریسی پیشنٹ سے شروع کیا, جو کیورڈ لیپریسی پیشنٹ تھے ان کو لے کے کام شروع کیا, اور پھر ایسے ایسے وہ پروونسز میں جاتی رہیں, اور جو رسپیکٹو پروونشل ہیلتھ ڈپارٹمنٹس ہیں وہاں پر انہوں نے ایک سٹرکچر قائم کیا, اور انہی کی کاوشوں کی وجہ سے اس وقت پاکستان میں آل اکراس دا کنٹری 157 لیپریسی کے سینٹرز موجود ہیں. ویسے یہی اندازہ لگایا جا سکتا ہے کہ اگر آپ ڈٹرمنڈ ہوں آپ کچھ بھی کام کر سکتے ہیں, چاہے آپ اکیلے ہی ہوں کیوں نہ ہوں, اگینسٹ آل آڈز. ویل ڈاکٹر فاؤ نیور سیڈ دیٹ شی واز الون, اس لیے کہ آپ دیکھیں جب ڈاکٹر فاؤ آئی تھی پاکستان, شی واز 31 ایئرز اولڈ, شی از اے میڈیکل ڈاکٹر, اور شی واز اے ویری بیوٹیفل لیڈی. اور آپ اس کا اندازہ لگا دیں کہ وہ کشمیر, گلگت بلتستان, خیبر پختونخوا, بلوچستان جیسے علاقوں میں, پہاڑوں میں صرف ان کے جو پیرامیڈک ورکرز ہوتی تھی ان کے ساتھ رہتی تھی, اور وہ یہ کہتی کہ اگر یہ میری ٹیم نہ ہوتی تو میں یہ کام نہیں کر سکتی تھی, اور یہ حقیقت ہے. شی آلویز گیو دا کریڈٹ آف اچیومنٹس ٹو ار ٹیم. اچھا, اور ان کی انرجی وہ اتنی ایکٹیو تھی کہ 2010 میں جب سیلاب آیا تھا ملک بھر میں, پاکستان میں, تب بھی وہ کام کر رہی تھی تب تک. دیکھیں یہ سیلاب ہو گیا یا اس سے پہلے جو ارتھکویک آیا تھا 2005 میں, جب ارتھکویک آیا تھا میرے خیال سے کہ اکتوبر 8 کو آیا تھا, اور اکتوبر 10 وہ مظفر آباد میں پہنچ گئی تھی, ٹھیک ہے, اور ٹینٹ میں رہ رہی تھی, بسکٹس پہ گزارا کر رہی تھی. اس کی ڈٹرمنیشن بہت تھی, اور فلڈز میں بھی انہوں نے اسی طریقے سے کام کیا. جب فلڈز آیا تو خود جاتی تھی. یہ بدین وغیرہ آپ دیکھیں روڈز پہ ان کی فوٹوز ہیں جو ہمارے پاس, وہ پانی میں جا رہی ہیں, چلتے ہوئے جا رہی ہیں. اینڈ دیٹ ٹائم آلسو شی واز, آپ اندازہ لگاتے ابھی 88 ہیں, تو یہ 6-7 سال پہلے شی واز ان 80s. اس کے باوجود لیکن ہمیں یہ ہوتا ہے, ایسے ہمیں ظاہر ہوتا ہے کہ جو اس طرح کے لوگ ہوتے ہیں ڈاکٹر روتھس جیسے, وہ بہت سنجیدہ ہوتے ہیں, لیکن آئی ایم شیور ایسا تو نہیں ہوگا, بیکاز وہ شی از ہیومن سینس آف ہیومر بھی ہوگا. اگر کچھ ان کے ویسے کوئی واقعات بتا سکتے ہیں, نظر ڈال سکتے ہیں ان کی زندگی پر. نہیں, میں آپ کو بتاؤں کہ شی واز اے لیڈی وتھ اے ویری ایکسیلنٹ سینس آف ہیومر, مگر ان کا ہیومر ایسا تھا کہ بہت کم سمجھ سکتے تھے, ٹھیک ہے نا, تو اس کے ہیومر کو سمجھنے کے لیے بھی آپ کو انٹلیکچوئلس کی ضرورت تھی. مگر ان کی بہت سی ایسے جو وزڈم کے کوٹس ہیں, ان میں سے ایک یہ تھا کہ سے یس ٹو دا پرسن اینڈ نو ٹو دا پرابلم, کہ آپ اگر آپ کے پاس کوئی آتا ہے کوئی پرابلم لے کے, تو آپ اس کو سنے بغیر آپ اس کو یہ نہیں کہیں کہ آپ چلے جائیں, آپ اس کی بات سنیں, اس کو بٹھائیں. اگر وہ کام نہیں ہو سکتا ہے اس کو کہیں دیکھیں کہ یہ کام آپ کا نہیں ہو سکتا, تو وہ بندہ خوشی خوشی جائے گا کہ کم از کم مجھے تو انہوں نے احترام دیا, اور جو میرا مسئلہ تھا وہ حل نہیں ہو سکا. تو دیکھیں کچھ ایسی چیزیں تھیں کہ ہم ان کے ساتھ رہ کے, یہ چیز ایسی تھی سے یس ٹو دا پرسن اینڈ نو ٹو دا پرابلم, میں 5 سال بعد سمجھا, ٹھیک ہے. 5 سال بعد آپ سمجھے. ان کا 2015 میں انہوں نے بتایا تھا کہ ان کے پاس ایک موقع تھا کہ وہ واپس جا سکتی تھی جرمنی, کیوں نہیں گئی؟ نہیں, موقع یہ مجھے نہیں معلوم ہے یہ کہاں سے کس نے کوٹ کر لیا, یہ میڈیا میں کوٹ کیا گیا ہے. نہیں, میں آپ کو بتاؤں کہ ونس آئی واز ان جرمنی وتھ ہر, یہ تقریباً 15 سال پہلے کی بات ہے. تو میں اس سے 1 ہفتے پہلے میں نے دوبارہ پاکستان آنا تھا, تو میں رات کو گیا ان کے پاس, میں نے کہا کہ ڈاکٹر فائی ایم لیونگ فار پاکستان ٹمورو. تو مجھے دیکھی وہ کھڑی رہ گئی کہ بولا کہ میں یہاں کیا کروں گی, مجھے بھی گھر جانا ہے. آپ اندازہ لگاتے ہیں ایک جرمن خاتون جرمنی میں مجھے کہہ رہی کہ مجھے گھر جانا ہے پاکستان. اور وہ اکثر کہتی تھی کہ میں جرمنی میں پیدا ضرور ہوئی, مگر یہ پاکستان میرے دل کا ملک ہے.
पाकिस्तान मेरा दिल का मुल्क है, लेकिन आप देख ये जो कराची जहाँ सिक्योरिटी के मसाइल, उनका रहना सहना सादगी वाला होगा, लेकिन कोई मुश्किल तो नहीं होती थी उनको? नहीं, आप एक मैं और बताऊं तो कि जो 1996 में हमने लेप्रेसी कंट्रोल किया था, कराची वाज द लास्ट सिटी कि लेप्रेसी कंट्रोल नहीं हो रहा था। उसकी वजह यह थी कि उस वक्त आपको मालूम है कि 95-96 में उस वक्त नो गो एरियाज़ बने हुए थे। तो डॉक्टर फाउ ने क्या किया, प्रोविंसेस में जाना बंद कर लिया, बोला कि इस साल जो मैं कॉन्सेंट्रेट करूँगी कराची में। और कराची में वो फील्ड टीम के साथ वो जाती थी, इसलिए कि माशाल्लाह से देखें पाकिस्तानी हमारे हैं, वो जानते हैं कि कौन जेन्युइन है कौन जेन्युइन नहीं है। तो उन इलाकों में जाती थी जो सो कॉल्ड नो गो एरियाज़ थे, और उसी तकरीबन उसने 8 महीने में कराची में भी लेप्रेसी कंट्रोल कर दिया। ये थी उनकी डिटर्मिनेशन। पाकिस्तान डिटर्मिनेशन ज़ाहिर है उनकी, उन्होंने शहरी भी बन गई थी, पाकिस्तानी बन गई थी, तो पाकिस्तान के लिए उनका क्या विजन था? एक दफ़ा लेप्रेसी तो कंट्रोल जो उन्होंने जो उनकी कंट्रीब्यूशन है वो तो है, लेकिन पाकिस्तान को कैसा देखना चाह रही थी? देखिए, आखिरी दिनों में डॉक्टर फाउ वो शख्सियत थी जो कभी मायूस नहीं होती थी, मगर जब वो देखने लगी कि हमारे यंगस्टर्स के सिमत को जा रहे हैं, तो मुझसे अक्सर वो जिक्र करती थी कि मैं बहुत नाखुश हूँ। हाँ, इस वजह से कभी कभार कह देती थी कि कभी कभार ये सिचुएशन देख के मैं सोचती हूँ कि मैं चले जाऊँ यहाँ से, मगर कहते हैं कि अगर सब यहाँ से भागने लग जाए तो पाकिस्तान का क्या होगा। तो कह रहे हैं कि जो हमारे यहाँ जो ब्रेन ड्रेन हो रहे, हाँ कह रहे हैं कि ब्रेन ड्रेन जो हो रही है और जो हमारे काबिल लोग जो यहाँ से छोड़ के जा रहे हैं, दे शुड स्टे बैक और पाकिस्तान के लिए कुछ करें। बहुत बहुत शुक्रिया मरविन लोबो, हमें वक्त डॉक्टर रूथ के बारे में बताने का। अब हम ले रहे हैं छोटी सी ब्रेक के बाद हम बात करेंगे, एक खुसूसी गुफ्तगू है अमरीकी स्टैंड अप कॉमेडियन जेरेमी मैकलेलन के साथ। ये भी मैं बता दूं कि ये इंटरव्यू जो है हमने आज कुछ देर पहले रिकॉर्ड किया था। न्यूज़ वॉइस में एक बार फिर खुश आमदीद। जेरेमी मैकलेलन एक अमेरिकन स्टैंड अप कॉमेडियन है जो आजकल पाकिस्तान आए हुए हैं, इस्लामाबाद और लाहौर में शोज़ कर रहे हैं। जेरेमी, वेलकम टू पाकिस्तान, बहुत बहुत शुक्रिया। पहले तो बताएं, जो स्टैंड अप कॉमेडियन होते हैं वो लंदन या न्यूयॉर्क में शो करना चाहते हैं, तो पाकिस्तान क्यों? Yeah, no, my big, thing in life is just I want to do interesting things. I want to do things that are the most interesting possible. And so I have a lot of Pakistani fans, a lot of Pakistani Muslim fans in the U.S. And so I had to come to Pakistan. I've been trying to come here for 2 years. अच्छा, आपका शो का नाम है दिस बिरयानी टेस्ट फनी। पाकिस्तान आए हैं, बिरयानी कोई खाई है या नहीं, क्योंकि उसके बगैर तो आपकी ट्रिप नामुकम्मल होगी। I have had biryani here. It was good. And then the person who gave it to me was from Lahore, and they were like, "This is biryani, but it's not as good as the kind you find in Karachi." That's what the person from Lahore said, and I was like, "Oh, okay. So I do have to go to Karachi." सबसे अच्छी बिरयानी फिर कहाँ खाई? I don't know. I mean, I have we have my wife and I have very good friends in the U.S. who are from Lahore and make biryani. So that's the kind of biryani that I know. And also, I don't like potatoes. So not to offend anybody else in Karachi, it's just I don't like potatoes in general. And so they're like, oh, well, don't, like in Karachi they have potatoes, but Hyderabadi biryani doesn't have potatoes. And so I love trying all of them, और आपने कोई उर्दू के अल्फाज भी सीखे? A little bit, but I think it's funnier if I don't say them correctly. And then people in the audience get to correct me, and then it's sort of an engaging sort of thing. So I'm a fan of not being too perfect. कौन से सीखे? But Kesio, right? Isn't that how you say it? Okay, so that, but when my friend Sultan was, when we first arrived, he was going around, he was saying it to everybody, and I thought he was saying, "Guess who?" Like just walking up to random people saying, "Guess who?" I'm like, Sultan has gotten very, very weird since he arrived in Pakistan. And everybody in Pakistan was just walking up to each other, "Guess who?" I was like, that's the greeting here, is saying in English, "Guess who?" But turns out it was just, Urdu. आप जानते हैं कि पाकिस्तानी आपको कौन से नाम से पुकारते हैं? Well, like Gora, right? Gora, that means horse, right? As no, I know what it means. And it's interesting, like, I don't feel like, in the U.S., I don't have a very strong, like, attachment to race.
Like, I don't think about my race. I don't think about, like, oh, I have to associate just with people of my race in the U.S. But now that I'm in Pakistan, whenever I see a white person or, like, see a Gora, I'm like, oh, my goodness, there's a Gora. Like, I'm getting so excited to see another one. I'm like, hi. And they never say hi. And there's no, yeah. So that's been a lot of fun. We went to, what is it, Kosar Market? And that's, like, apparently, like, where all the Goras go. That's the big Gora place. And so I went there and I saw three Goras. I was so excited. It was the most Goras I've ever seen in one place. There were 4 of us getting coffee, and I was like, what? मुझे लग रहा है कि आप जैसे एक ओरियो बिस्किट की तरह हैं, बाहर से रिवर्स ओरियो बिस्किट, बाहर से आप वाइट हैं लेकिन अंदर से ब्राउन हैं. I'm from Charleston, South Carolina. That's Trump country. You know, that's well, Charleston's not. Charleston's a very liberal city, but it's in a very, very conservative, what we call a red state. In the U.S. Red is Republican, so red state, very blue city in a red state. And so a lot of the people around there, not huge fans of Muslims. They think I'm crazy to come here. They think the second I land, people are going to kill me or whatever. So, so yeah, a lot of, but you know, my parents were very, very good people and very certain that I would come here, or that not that I would come here, but that I would interact with different cultures and different religions and learn as much as possible about the world, be very, very curious about the world. And so they really put that in me, and now I'm just living it out. हमारी गुफ्तगू का सिलसिला जारी रहेगा. कुछ ट्रम्प की भी बात करेंगे, लेकिन छोटे से ब्रेक के बाद. वेलकम बैक टू द शो. हम बात कर रहे हैं जेरेमी मैकलेलन से, एक अमेरिकी स्टैंड अप कॉमेडियन है जो आजकल पाकिस्तान आए हुए हैं. आपका ट्रिप से पहले, कुछ दिन पहले ही अदलिया ने हमारे वज़ीर आज़म को नाअहल करार दिया था, फारिग कर दिया था. उसके बारे में क्या ख्याल? I know. So before this, I was at the Just for Laughs festival in Montreal, and everybody was having a good time. Everybody was hanging out. You know, we were up until like 4 a.m. and I was up at 4 a.m. Because I was checking the news because the prime minister was being deposed, and I was like, oh no. Like, I was thinking, like, now I can't go. Like, is there going to be instability? Is there going to be unrest? Like, is the trip going to be canceled? And I was really worried. Thankfully, aside from the protests that like made it so that we couldn't get here very quickly, you know, there hasn't been much unrest. You know, hopefully. और बहुत से लोग ये भी चाहते हैं अमेरिका में कि ट्रम्प, सदर डोनाल्ड ट्रम्प जो हैं वो भी इम्पीच हो जाए. Yeah. So I just need to, after this, I'm going to go back to America, and I'm going to announce that I'm going back to America, and that way that he'll be disqualified. The Supreme Court will rule against him, and just wherever I want to go, that's where I'll just go to whatever country I can. So like next, I'll go to India, get Modi out, and I go to Israel, get Netanyahu out. That'll be my big thing, and so. Yeah, the U.S. spends a lot of money, wastes a lot of money on regime change, but all they have to do is send me to a country, and the prime minister gets taken out. It's much more efficient. पाकिस्तान में कुछ लोगों का तो ये भी ख्याल है कि ट्रम्प का मवाजना किया जा सकता है नवाज शरीफ और इमरान खान से. आपको भी लगता है? Yeah, it's an interesting combination. Like, I mean, Imran Khan has a sort of like, I mean, the way that like the youth are very interesting. You know, it's sort of in that respect. I would see him as like Bernie Sanders, like in terms of how much the youth are like, you know, really like Imran Khan. I don't know anything about Pakistani politics. I'm just talking about personality. But then you look at his past, and you're like, that's kind of like Trump, you know, like in terms of like, you know, and being sort of a playboy and all that kind of stuff. So it's a very interesting combination with that. And then now Trump he's using the power of his presidency to enrich his family members. You know, and like, you know, it's just horribly corrupt, and so yeah, it's very weird. आपको कभी ट्रम्प सपोर्टर्स की तरफ से कोई धमकियां मौसूल हुई हैं? Oh yeah. So like, I mean, that's why people are like, you know, so worried about me going to Pakistan. I'm like, no. All the people who want to kill me are in the United States, or they're in India, right? All the Modi box and the BJP people who send me horrible messages. But no, there's a lot of people in the U.S. you know who are anti-Muslim, and I'm not Muslim, but I do a lot of stuff with Muslims, and I get a lot of hate from them for doing it, and it's fine. They just send me horrible messages, and then I can forward them along to the FBI or whatever, and for all I know, they're coming from the FBI, and the FBI just gets it, and they're like, "Is this John?" Like, you know. But no, it is what it is, and I don't really care about threats as long as I'm safe.
अच्छा, ऐसे कौन सी थीम है, लतीफ़ा है जो पाकिस्तान में जो ऑडियंसेस जो आपको सुनने आ रही हैं वो बहुत रिस्पॉन्ड कर रही हैं? Well, yeah, I mean, I think they, you know, some of the stuff is like, you know, American perceptions of Pakistan, right? So American perceptions of Pakistan, it's all homeland, right? And I'm amazed that like everyone here knows about Homeland, like, and hates it, right? They hate Homeland, the TV show, and because of how it portrays Pakistan. But yeah, so much of that, of our view of Pakistan, just comes from you know, the Taliban or Homeland. And I had people ask me when I came here. I had people ask me when I do shows in Pakistan, how am I going to be able to tell if the women are laughing? That's what they asked me, because they thought that everyone here wore burqas, you know. And I just assured them that like when they laugh, you can see it move, and so I assured them that I'd still be able to tell. But no, it's just so much misperception of Pakistan. Not that Pakistan is without its problems, you know, or that it's like perfectly safe for anyone just to like come and no, you need a guide, you need somebody to show you around and make sure you don't do anything stupid. But that's true of any country where you go and you don't know the language. So far it's been great. आखिर में जेरेमी, आप पाकिस्तान से क्या लेकर जा रहे हैं? Some kurtas, some kurtas, some, you know, some shawls for my wife, you know, but I mean, this experience, like, I mean, I'm going to be able to, you know, do this experience and talk about all the stuff that that's, you know, happened here, and I'll be able to talk about it in the U.S. and do some shows. And you know, before I came here, I performed in Montreal, and I had, you know, the whole third row were Pakistani Muslims who came to see me, and they came up to me afterwards, and they were very excited to see me and excited for me to go to Pakistan. And so I'll still have that fan base that's, you know, grown, because I have people from all over the world, Pakistani like expats, who are watching my updates from Pakistan. They're sort of like with me, going like, oh, I remember that, like this is great, and like I'm getting homesick. They'll like leave comments, we're getting homesick, and so that's been really nice to see. So I'll definitely be able to take the stuff that I've, you know, here and then perform that and talk about Pakistan when I'm performing in the U.S. जेरेमी मैक्लेरन, अपना कीमती वक्त हमें देने का बहुत बहुत शुक्रिया. गुड लक फॉर योर शोज़. न्यूज़ वाइज का वक्त ख़त्म हुआ है. उम्मीद करती हूँ प्रोग्राम आपको बहुत पसंद आया होगा. राब्ता करना चाहें तो हमारा फेसबुक पेज और ट्विटर हैंडल हाजिर है. मुझे इजाज़त दीजिए. खुदा हाफिज़.